त ए बार हमन नैला के माँ दुर्गा जो है अग्रसेन भवन के बगल में बैठत हावय, और देख लेवा ओकर कितना भव्य जो है पंडाल, भव्य जो प्रवेश द्वार है वो की बनत है। और भैया मन लगातार ओकर कार्य में जो है कार्यरत है, कार्य करत हावय बेचारा भैया मन। ए वर्ष जो है विश्व के शांति के संदेश लेकर आने वाला नई सुबह भोर का प्रतीक थाईलैंड का विश्व प्रसिद्ध भगवान अरुण देव के मंदिर के प्राकृति में 160 फुट ऊंचा और 150 फुट चौड़ा प्रवेश द्वार में देखने मिलत है। ये मेर देख लो, पहले जो है नैला स्टेशन के सामने में दुर्गा माँ बैठत रहिसे, जो कि अब ए दरी के अग्रसेन भवन के बगल में बैठत हावय। और अतना भव्य जो है देख लो ओकर पंडाल जो है बनत है। लगातार जो मूर्तिकार मन है, ओमन माँ के जो है मूर्ति ल बनाए बर भिड़े हुए हवय। और हमर जो भैया मन है, ओमन लगातार दिन रात मेहनत करके प्रवेश द्वार ल चार चांद लगात हे, कितना बढ़िया बेहतरीन तरीके से जो है ओला बनात हे पंडाल ला। और मूर्ति वाला मन भी मूर्ति ला एकदम भव्य स्वरूप देत हे। और काफी अच्छा लगही मैया के जो है दरबार जब सज जाही, जब पूरा अच्छे तरीके से बन जाही ये पंडाल, त चार चांद लगा दिए जाही। अंदाजा लगाया जात है कि यहाँ लगभग लाखों की संख्या में भीड़ हमन ला जो है देखे बर मिलही। धन्यवाद, फिर मिलथन अगले वीडियो, फिर व्लॉग।